जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अउ अभी के खबर आप मन ल बतात हन कांकेर ले, जिहां एक बार फिर न्यूज़ 36 के खबर के असर होए हे। आप मन ल कले ही एक खबर ल देखाए रहेन, कांकेर के आदेश्वर नर्सिंग कॉलेज म छत्तीसगढ़ी बोले म बैक कर दिए जाए के धमकी देवइया प्रिंसिपल ल कॉलेज प्रशासन द्वारा सस्पेंड कर दिए गए। आप मन ला बड़े खबर बतात हन कांकेर जिला के, जिहां के नर्सिंग कॉलेज म छत्तीसगढ़ी बोले म प्रिंसिपल ला रास नइ आत रिसे, उहां के छात्र छात्रा मन ला छत्तीसगढ़ी बोले ले मना करे जात रिसे प्रिंसिपल के द्वारा। वही सब बात ल लेके कॉलेज के छात्र छात्रा मन ह लगातार प्रदर्शन आंदोलन करत रिसे, कलेक्टर लंग ज्ञापन भी दिए गए रिसे। वही सब बात ल लेके कॉलेज प्रशासन द्वारा बड़े कार्रवाई करे गए हे। जो नर्सिंग कॉलेज के प्राचार्य हे, ओला सस्पेंड कर दिए गए हे। तो न्यूज़ 36 के एक बार फिर प्रमुखता ले खबर दिखाए जाए के बाद खबर के असर होहे। लगातार ये बात ल लेके नर्सिंग के छात्र छात्रा मन प्रदर्शन आंदोलन म बइठे रहिसे, जेकर बाद कॉलेज प्रशासन के द्वारा बात का संज्ञान म लेवत हुए बड़े कार्रवाई करे गइस अउ तत्काल नर्सिंग कॉलेज के प्राचार्य ला सस्पेंड करे गए हे, निलंबित कर दिए गए हे। छात्रा मन के कहना हे कि छत्तीसगढ़ी गाना या फिर बोले म कॉलेज म बैक करे के धमकी देवत रहिस हे प्रिंसिपल। जेन बात ल लेके छात्र छात्रा मन ह धरना प्रदर्शन आंदोलन करिस, कलेक्टर ल ज्ञापन सौंपिस, जेकर बाद प्रशासन ह बड़े कार्रवाई करिस। प्राचार्य ला सस्पेंड कर दिए गए हे। आदेश्वर नर्सिंग कॉलेज के मामला हे, बड़े मामला बतात हन आप मन ला। ज्यादा जानकारी बर टोकेश्वर साहू कांकेर ले जुड़त हे हमर लंग, जानबो का हे पूरा मामला। टोकेश्वर जी, नर्सिंग कॉलेज के प्रिंसिपल ला निलंबित कर दिए गए हे, का कुछ हे पूरा मामला? जी, बने हाँ, कल आदेश्वर नर्सिंग होम के स्टूडेंट मन हा छत्तीसगढ़ी भाषा ला बोले बर ओकर जो प्रिंसिपल हे, उसी में वो मना करत रहिसे। मन हा कलेक्ट्रेट पहुंच के कलेक्टर ला सौंप रहिन के प्रिंसिपल हटाए जाए करके, ये हमार जो मातृभाषा हे, छत्तीसगढ़ी राजकीय भाषा हे, तेला वो मना करथे, हमन ला फेल करे के धमकी देथे और बैक कर दे के धमकी देथे। तो ओकर ले हमन ज्ञापन सौंपे रहिन हे, तेमे 36 हमन ह दिखाएन प्रमुखता ले, तो तत्काल ओमे कार्रवाई करत हुए वहाँ के जो प्रिंसिपल मैडम हे, तेला रात को ही तेला निकाल दिस हे। जी। टोकेश्वर जी, ऐसे का बात हो गिस ओ प्रिंसिपल लंग छत्तीसगढ़ी बोले में, काबर के तो हमर भाषा क्षेत्रीय भाषा हे, ऐसे का ओला दुख होवत रहिसे, जेमे सब चीज बैक लगाए के धमकी देवत रहिसे, ना ही ओमन ला छत्तीसगढ़ी गाना सुने बर मजबूर करत रहिसे, ओमन ला मना करे जात रहिसे मजबूर करे बर, अउ बोले म भी छत्तीसगढ़ी ला मना करे जात रहिसे, ऐसे का ओला प्रॉब्लम रहिसे प्रिंसिपल ला, टोकेश्वर साहू जी? जी, प्रिंसिपल ओकर तो नहीं कहे जा सके कि का रहिसे ओला, पर सामने आवत हे कि जो प्रिंसिपल हरे, वो यहाँ के हरे, तो हमन ला लगत हे कि वो जो केरल के होए के कारण म यहाँ जो छत्तीसगढ़ी भाषा बोली हे, संस्कृति हे, कल्चर हे, तेला शायद ओला रास नहीं आत रहिस होही या फिर पसंद नहीं करिस होही, तेकर कारण हो सकत हे अइसन कदम उठाइस होही। जी। जी, टोकेश्वर जी, बड़े कार्रवाई करे गए हे। छात्र छात्रा मन म कोन तरह के माहौल देखे ल मिलत हे, का कुछ कहना हे छात्र छात्रा मन के? छात्र छात्रा मन ऊपर जो है बहुत खुशी होत हे ओमन ला कि जो मांग ओमन ह कलेक्टर ले करे रहिन हे, मांग ओकर मन के पूरा हो गे। एकर कारण छात्र मन बहुत खुश हवे और ओमन ला जो छत्तीसगढ़ी भाषा जो है बोले बर घलक ओमन ला से वहाँ कॉलेज में और वहाँ परिसर में थोड़ा सा जो उनकर माता पिता मन से जो भी बातचीत करिन वाले छत्तीसगढ़ी भाषा बोले बर छूट दे गए। जी, टकेश्वर जी, बहुत अच्छा बात हे, बढ़िया खबर निकल के आगू आइस हे कांकेर ले, जिहां नर्सिंग स्टूडेंट मन ले छत्तीसगढ़ी बोले म प्रिंसिपल ह उनकर बैक लगाए के धमकी देवत रहिस हे, उहें बड़े कार्रवाई करे गए हे। ये तमाम जानकारी बर धन्यवाद टोकेश्वर जी। तो ये रहिस हे कांकेर के खबर, जिहां बड़े कार्रवाई करे गए हे कॉलेज प्रशासन के द्वारा, जिहां प्रिंसिपल ला हटाए के कार्रवाई करे गए हे। बिल्कुल छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी अगर भाषा नहीं बोलही आदमी, त फिर कोन भाषा म बात करही? ये सबले बड़े सवाल हे। अउ यही सवाल म अब बड़े कार्रवाई करे गए हे कांकेर म, जिहां प्रिंसिपल ला तत्काल नियुक्ति ले हटा दिए गए हे, निलंबित कर दिए गए हे। बेरा छोटकुन ब्रेक लेके, देखत रह न्यूज़ 36।